राजेश, हाँ खूब खुश होके आवता रहो ऑफिस से, का बात हो? तो खुश ना होई तो रोई हम। आज तलब भाता मिलल हुई, वही से खुश बाड़ा ना? तलब के बातें न करो मर्दे, 5 महीना से बाकी बा। 5 महीना से तलब बाकी बा? ऊ काहे हो? मेयर साहब कहत रहन बेटा के शादी करे के बा, गहना होना बनावे के बा, वो खातिर पैसे नहीं खे। मेयर साहब कहत रहन हमर करनामा देख के बैंक वाला लोन नहीं खे देत, वैसे तोनी के तलब ना मिली। जब हमर बेटा के बियाह हो जाई तब तोनी सबके तलब मिली। मेयर साहब कहाँ होदे आवता रहन? पूछल ना जावे एकरा बारे में? अब अपने ही के मन, अपने पत्रकार बानी, पूछ के अपनों खातिर डील कर ली। हमनी तो कर्मचारी बानी सन, हमनी के नौकरी नहीं के गवावे के। हमरा के जाए दू ना तो बिहाने भइला हमरा के हवा पानी मेयर साहब टाइट कर दिया। हमरा के जाए दो भाई। मेयर साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार। इस साल के तो आर्थिक वर्ष बीत गए, केंगिया बीतल ख? सब साल से बढ़िया बीतल है ये साल। मेयर साहब, सब साल से ई साल कैसे निमन बीतल ख? तंका हमरो के बताई तो। सब साल से ई साल ऐसे निमन बीतल है कि सारा बजट नगर स्तरीय में रख के, मुखिया लोग के बजट काट के मनमानी ढंग से अपना से चलावे के मिलल है। ऐसे इस साल सब साल से निमन साल बीतल है। इतने ना, इसो तो पूरा कमीशन उठावे के मिलल है। मेयर साहब, एगो और बात सुने में आयल ख, कर्मचारी सन के 5वां महीना के तलब रउआ लिखी देले, का ई सही बात बा? सही बात बा तो कर्मचारी लोग के तलब काहे रोकले बानी? बात तो सही है बा, कर्मचारी लोग के तलब रोक के रखले बानी, नइखे दियाल। लेकिन तलब अपूग बा, बजट नइखे से बात नहीं है। बात ई बा कि हमर बेटा के शादी बा, और शादी में हमर घर परिवार के बहुत बड़का डिमांड बा। केहू कहता हमरा हई चाहिए, हमरा हऊ चाहिए, हमरा हई चाहिए। गौर गहना बनावे के, बारात ले जाके, गाड़ी बनावे के, दुनिया भर के डीजे उजे हाबी जाबी टेंट टूट सब बनावे के पड़ी न। तो वही से सब रोक रखले बाड़ी। शादी खत्म हो जाई, उ सबके पैसा मिल जाई। तलब तो महीने महीने मिलते रहे, प्रावधाने पर मिले के। लेकिन शादी ब्याह के हरदम प्रावधान थोड़े होई, एके बेर न होई। वही से रोक रखले बनी। ये सब करेला हमरा लगे पैसा नहीं है। पैसा जो रहे तो बैंक किस्ता उस्ता माने यही लेखा तिरा गए। आ बैंको अभी हमरा के देत नहीं है, कहता कि अभी तो अपने पर हेतना लोने बा, तो दूसर कहाँ से दे? तो बियाह करे ला खर्चा चाहिए, तो कहाँ से करे? तो ये लोग के रोक रखले बड़ी। शादी होते उ लोग के मतलब ओकरा बाद हम तलब में लाग जाए। जी मेयर साहब, शादी ब्याह तो हरदमी तो नानू होई, लेकिन कर्मचारी सन के 5वां महीना तलब रोकल ठीक नानू भई। वो लोग के घर परिवार बा, वो लोग के कैसे काम चली, वो पर विचार करी। अब एके बेर आसिन में नु तलब देवे के मिली, अभी थोड़बे मिली। काम तो ठीक नहीं है बा, लेकिन का करूँ, हमरो घर परिवार चलावे के बा, हमरो घर में समस्या बा। 5 महीने के तलब तो रुकल बा, लेकिन हमरो घर में रोज पैसा ला लड़ाई होखल। नगर पालिका के खाता में जो पैसा रहे नु, तो डोर हाजिरी में सब एलचा बेलचा के हम अपन दे देली, ठीक बा। और जो आरो पैसा जो बाँचल उचल तो आर्थिक सहयोग में लगा देली, वो भी अपन अपन लोग सके। यो सुने में आयल ख कि पत्रकारों सन के पैसा लिखी देले, भले एगोड़ा कह के गइल ख। खाता में अब तनी मनी पैसा बाँचले बा, जो अपने बउआ के शादी में न कहलिए कि जरूरी पड़ी, वही ला रखले बानी। अब पत्रकारों सबके दिया ये, अब रथ हर के दिया अभी जरूरी है, जैसो दिया तो दिया, नहीं तो ना मिली। अभी 2 साल कार्यकाल बा, 2 साल में तो हम एक बार डबल ट्रिपल करके पत्रकार लोग के दे दें, वो अपने खुश हो जाये। लोग होलसेल में पैसा दिया तो एक बार होलसेल कोनो काम लोग कर ली। कहीं के ज्यादा समस्या बुझात होके तो नौकरी छोड़ के जा सकले, हम क्या करें? अब पैसा ला ज्यादा पिंडो करी तो हुई तब न दें। बोले के तो बोल देनी मेयर साहब, लेकिन अपनहु के दिन नजदीक आ गए, फिर जाए के पड़ी जनते में वोट मांगे। ये जनता में फिर जाए वोट मांगे तो कौना मुंह से वोट मांगे? का होई? अभी 2 साल बाकी बा, अब 2 साल में हम विकास करम ना करम? अब खाली पैसा जमा करम, ये पैसा से वोट कीन के फिर मेयर बन जाए। भूल बा मेयर साहब, अपने के सब जनता लोग पहचान गइल बा। जेकरा के अपने हित समझतानी, उ सब एक दिन अपने के संगत छोड़ के भाग जाई। खैर, अपने बहुत जानकार बानी, हम इतने कहेम कि जनता कर्मचारी पर के ज्यादती खत्म करी, ना तो बिहान के दिन में घर दैलो कार्यक्रम करे जाए तो द्वार पर से लोग कुर्सी बिरेंज घींच के घर में धर दी, बैठे ना दी। बहुत बतियात्र मर दे। अच्छा ये बतावा, एको बेर तोहरा पेट्रोल उट्रोल मिलल बा कि ना नगर पालिका से?
ना मेयर साहब, कहाँ कोई मिलल बा? समझ गई नहीं, हम समझ गई नहीं, सब पेट्रोल के गर्मी बा। तो बिहान हमरा से नगर पालिका में भेंट कर, सब पेट्रोल उट्रोल के हम दे देम, टेंशन मत लो। ठीक बा मेयर साहब, हम बिहान आएम, लेकिन हमरा के एगो बेगो दिवा दे। एगो देख, अब एगो काहे हो, दूगो दिवा देम, एगो तोरा ला, एगो तोहर बेटुओ ला। ठीक बा मेयर साहब, बिहान 9 बजे ठाक हम नगर पालिका में आ जा। 9 बजे? बे, उतना सवेरे कथी करे मार दे। हम जीतल बनी तब से एको दिन 9 बजे गेल ही नहीं किया, हम तो अपने आनी 12 बजे के बाद में, ओकरा बाद में आइया। ठीक बा मेयर साहब। हाँ ठीक वाला, हमरो लेट होता, हम जाता। हाँ मेयर साहब, नमस्कार। नमस्कार। आई है याद करके, ठीक बा, पेट्रोल वाला ठीक बैग बा। धइल बा।